गे, ये दे, ये दे, पूरा गड़ गे चक्का। रिमझिम पानी गिरत हे। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है हमारे नया यूट्यूब चैनल मिस्टर छत्तीसगढ़िया में। अउ हमन पूरा अभी टीम, तीन झन के, चार झन के टीम है, अउ एक झन तो खैर निकल गए हे, ओती अपन परलोक सुधार दे पड़े ना में गए। त अभी हमन आन मौसम के मजा ले बर, 3 दिन ले हो गए पानी गिरत हे लगातार, अउ पूरा खेत मन भर चुके हे। ये दे अभी खपटे ला है बिना जोताए खेत ला। साफ सफाई करना है संगवारी हो, अब खेती काम शुरू हो गए, तो ध्यान देल पड़ी। बोल करेला। अब अभी एकर कालिच्चे सगाई हो है। ये दे। रिकॉर्डिंग करबो आप। हाँ। हाँ। मेकअप बॉय हरे। ए मेकअप बॉय हरे, अउ मैं हरों कैमरामैन, अउ वो हरे हमार रिपोर्टर, जेकर नाम है जबर छत्तीसगढ़िया भैया। हाँ। अउ एकर चैनल के नाम हरे का रे? इंग्लिश में लिखा है संगवारी हो, मैं नहीं पढ़ता हूँ। इंग्लिश नहीं आए। एकर लिखा लगे, मोला दिखाओगे। अब एक झन संगवारी पढ़े ल गे हो, पैसा बर्बाद करे ल गे, आजे गिस हे वो, हाँ? अब वही तो वीडियो देखा तो कमेंट कर दूंगा संगवारी। Let's. चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। करोड़ करोड़ रोपा लगाए ला आ जाओ संगवारी हो। ये खाली रहू, ऐसे सबे झन खाली रहू, काहे काकरो का काम धंधा नहीं है, मोबाइल वाला चलाऊ। अउ रोपा लगा के मैं फॉर्म बता देता हूँ। फॉर्म के 300, आधार कार्ड फोटो कॉपी लगी, अउ फोटो लगी पासपोर्ट साइज, अउ का लगथे साइन लगी, अंगूठा भी चल सकथे। त वो फॉर्म हरे रोपा लगा के हे के, जैसे 300 रुपया है फॉर्म के, तहन हाँ। कुछ नहीं लगे। बाकी ल हमन देख लेबो। हमन, हाँ। हाँ। और वही हथियार अपन बासी पेज बरोबर, अउ बारिश के मौसम में झिल्ली, मनकापड़ झिल्ली। मनकापड़, छत्ता, रेनकोट बरोबर धर के आहू। हमर मन कर कोई व्यवस्था नहीं रहा है। और यहाँ कोई फुल पैंट शर्ट नहीं चलता, ओनली चड्डा एंड टी शर्ट। मोर चैनल में बोलो। लेडीज मन बर पुराना पैजामा। स्कूल वाला पैजामा। ये बढ़िया था। यात्री आ गए हे। यात्री। तनी के। त रिपोर्टर भैया का है? अरे मोला एमन इसने लान दे, हे दे घर में नहात रहो, नहाए घलो नहीं। हे दे पूरा खत्म कर डरी। त ए हरे भाई साहब मन के खेत, जेमे रोपा लगाना है, ते आप मन ला भी इनवाइट है, सब्बो फैमिली आहू। ते दे हालत देख लो संगवारी हो, ये दे, ये दे। वाह, कल है। सीजी वर्जन है गाइस, गाइस, संगवारी हो। कैमरा, एक्शन, फायर। ये। सलाम डोकरी दाई, सलाम डोकरी दाई। का नाम रही? जबर छत्तीसगढ़िया गढ़िया। ये। सकथन। अउ बोले बर जी, तुरते त खाथन। हाँ, ढाबल मंगा लेथन। अरे बाबा! पैसा नहीं रहा है, ढाबल मंगा लेथन, लिखात हे ओढ़ान। उधारी में धान ला बेच के तान फेर देथन जी। त रोपा लगाए लहू संगवारी हो सब्बो झन हा। पूरा एडमिशन मतलब पूरा एडमिशन 300 रुपया है फॉर्म के, लेकिन रोजी रोटी पर दी नमक नून बर आ जाथे पैसा कौड़ी हा। त आज 3 दिन हो गए संगवारी हो पानी गिरत, और ये चौथा दिन हरे, तब एक हफ्ता लगत हे मोला झड़ी हा, एक हफ्ता घर में सूतना है आराम से, ओकर बाद फिर काम धाम में जाना है। ये हमर बड़े भैया कुछ बोलना चाहते हैं। छोड़ दे, दूबी फेर जागी जस के तस। मतलब गंदा सीन मत सोचो, लेकिन मजा दे। त संगवारी हो, एक खेत के काम हो गए हे, तब हमन जात हन दूसरा खेत, मतलब दूसरा प्लाट में। तो सब रेगाव खेत हरे, ऐसे खुद खेत न हरे। त चलो संगवारी हो, जाथन। त संगवारी हो, हमन दूसरा खेत में आ गए हन। त अहू डहान ए दे झमाझम पानी गिरिस हे, अउ पूरा हमर मेड़ तो आ गए हे, ए दे, ए दे। त संगवारी हो, अभी हमन मतलब का वाटरफॉल देखे जाबे, जलप्रपात, ऐसे वैसे। मुही पाला देख डरो, देख डरथन तान हमन, छोटे वाला देख डरथन। हाँ, तो फन सिटी भी नहीं जाती, हम नहा डरथन। हाँ, फन सिटी भी जा का मतलब, जा भैया कूद दे, मजा आ जाथे। अभी पूरा खेत मन पूरा टपाटप वाला, मतलब लबालब भर चुके हे, भर गए हे। देख सकथो व्यू कैसे, मौसम कैसे हे, अउ हमन कैसे हन, हमर मन के वीडियो कैसे लागथे, तेला बताओ कमेंट में। अउ कतक मजा आही, तहू लिखो, कतना मजा आथे भरपूर। अउ का बोलथे यार, अभी डेली आही समथिंग, मतलब डेली आ सकथे ब्लॉग पानी वाला। कांचो घूमे ल भी नहीं जा सकन, पानी गिरथे, घर डहर गारी देथे, मेन बात दिक्कत उही चीज के हे। फिर पैसा भी नहीं है, दिक्कत ओकरो है। एक ठक अउ दिक्कत बतात हूँ, गाड़ी भी नहीं है, वहू दिक्कत है। पूरा लाइफ में, जिंदगी में दिक्कत ही दिक्कत है संगवारी हो ना गा। हमन पूरा गरीब हन, कुछ नहीं है, पैसा, गाड़ी, मोटर कुछ नहीं है। घर के मन तो भेजबे नहीं करे संगवारी हो। वीडियो देखा तो घर में जाबो बोल करम मारी। बहुत बोलथे घर परिवार के बारे में कि का है, ये चैनल के वीडियो ला हमर घर के मन भी देखथे, दाई मतलब माँ, पापा, बहनी है, एकरो घर देखथे, दादी दादा मन, मतलब सब देखथे हमर घर के मन। टीवी में देखथे बकायदा, एम नहीं देखे, टीवी में लगी, कनेक्ट करिस अउ चलत हे। तो संगवारी हो, टीवी में देखे तेला हमन दिखाए के कोशिश करबो, कभू चलत रही तब के बात हे। तो सब बने बने। सब बने बने। अउ आज कैसे करत हे गा दाऊ हा? दाऊ कैसे करत हे जी? दाऊ। समझ गया वो संगवारी हो, का करत हे, देखत हे कि का करत हे, उही दे। सोचा तो कहा थे भैया, खड़े खड़े इधर रुक के काला सोचते थे। ब्रो, लो, बर बोलो। अब थोड़ा मजा, फुल मजा देने वाला ना मन वीडियो के माध्यम से आप मन ला। अउ मेन बात हमर बोली जो है, ओमे फुल मजा आथे बोले में अउ एक्सप्लेन करे में। तो वही चीज ला अच्छा एक्सप्लेन करबो, बोलबो फुल खाटी गा। अउ हमन तो संगवारी आज तो नहाए भी नहीं हन, अउ नहाए के मन तो करत भी नहीं। नहाए के मन करते नहीं है, मुड़ी में तेल लगा ले, पानी में डाल के हल्का से। तो तेल घलो नहीं लागे, घर ले निकलना च नहीं रहा है। कोई बराबर मजा आवत हे, मजा आवत हे कहाथे। हाँ। घर के मन देखी तहाँ जी बत्ती। कैसे रे टूरा, उसने बनाहूँ रे वीडियो रे, कही। अभी नहाए मने च नहीं होय, ना नहाए, मतलब दिक्कत भी है, चड्डी चीज नहीं सुखात, एक दिन नहा रहे थे। अब चौथा संगवारी रहती, तब मजा आथे, ओकर का है, एक ना से एक के बोलथे संगवारी हो, है। सोचे समझे नहीं, बोल देथे। बोल देथे। हाँ। जो भी होएगा, देखा जाएगा, तब पढ़ते भी बत्ती बोलो उसने टाइप से। अब वो हाँ, थोड़ा पढ़े लिखे अलगे है, तो आज एक गिस हे वो, सुबह कॉल कर रही थी। वीडियो देखा तो बतेगा, अउ पूरा वीडियो देखबे, नहीं देखबे तो इतना मारू आवे देते हैं, देख ले रहा। हाँ। जय भाई साहब, वीडियो देख लेना, ए, रायपुर वाले। नाम ला ओकर मेंशन कर देता हूँ, ओकर नाम है टिकेश्वर भैया। टिकेश्वर साहू। टिकेश्वर साहू। अउ कोष्टक में छोटू भाई, ओकरो नाम है, मोरो नाम है छोटू। अउ एकर मन के नाम ला दूसरा वीडियो में पता चली, तभे जानू। तब देखू वो वाला वीडियो ला। अब भैया है तेला कल परसों तक जो भी होई आही। गाना गाओ, रिमझिम पानी गिरत हे, हाय हाय बरसा रानी। रिमझिम पानी गिरत हे, बरसा रानी। ओकर बाद के पता च नहीं, हमन मात्र स्टेटस वाला गाथन। अच्छा लगी लाइक करू, कमेंट करू। अब पूरा गाना तो नहीं आए गायल हमन ला, वही रिमझिम त अभी हमन जात हन, घर जाबो, एक ठक, नहीं, एक ठक अउ खेत हे दूसरा। अब रेगा तो रेगा। रेगा छरेगा, इसे प्राइवेट खेत रहतिस ते अभी ना, एक नहीं रहते संगवारी हो। अभी जात हन दूसरा खेत, तब मिलथन सीधा उही वाला खेत में। त संगवारी हो, बारिश के वजह से रोड मन पूरा खराब हो गए हे, तेकर लिए हमर गाड़ी हा अटक गए हे, ये दे, ये दे, पूरा गड़ गए चक्का। हमर बड़े भैया निकालत हे, छोटे भैया पेलत हे। हाँ, तो देख सकथो संगवारी हो, रोड कतना बिगड़ गए हे। ये दे टायर, टायर ला भी देख सकथो, दर्शन कर सकथो। ये दे, ये दे, अब गाड़ी लिही का रखे के बात होथे, काहे ना रोड ह पूरा खतम हो गए, बिगड़ गए, जो भी चिखला हो गए, गाड़ी नहीं चल सकत हे। अरे त संगवारी हो, वीडियो कैसे लगी तेला कमेंट में बताओ। लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू। अउ वीडियो कितना टाइम देना है, का करना है, तेला बताओ संगवारी हो, तो हिसाब से बनाबो हम बना। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। हाँ।